राजस्थानी भाषा ने संवैधानिक मान्यता माथे एक निबंध, इण बाबत आज चर्चा करस्यां। मैं आपरो दोस्त सरवण भादू राजस्थानी में बात करण सारू आप सूं एक बार भळे मिलूं। राजस्थानी भाषा ने मान्यता कीकर मिल सके, इण बाबत चर्चा करां जणा आपां ने पतो चाले के एक किणी भाषा ने संवैधानिक मान्यता मिलण सारू बिणा जका तत्व है कि भाई ए चीजां पूरी करे तो बाने राजस्थानी, मतलब कोई भाषा ने संवैधानिक मान्यता मिल जावे। तो बिण बाबत आपां बां बिंदुआं रे मार्फत ही चर्चा करस्यां कि राजस्थानी ने मान्यता मिलणी चाहिए कि नहीं। तो बे जका तत्व है बां मायने आपां बात करां तो सबूं पहला जको तत्व आवे वो ओ वे कि भाई उण भाषा रो फैलाव क्षेत्र कितो मोटो है, उणरो भौगोलिक क्षेत्र जठे बा भाषा बोली जावे वो कितो बड़ो है। दूजी बात वे कि उण भाषा रो विकास अगर बोलियां सूं हुयोड़ो है तो उणरी कितनी बोलियां है और उण क्षेत्र मायने जकी बोलियां है बाणो अगर संगठित रूप आपां ने मिले कि नी, बिण बाबत आवे बात। तो आपणी भाषा री भी बात करस्यां बोली सूं संबंधित। अगलो वे कि भाई उणरो साहित्यिक रूप और सांस्कृतिक महत्व केड़ो है, वो भी आपां देखस्यां। उण पछे आवे कि भाई जन भावना रे मायने बिण भाषा रो कितो फैलाव है, जनमानस कितनी बिणी आवश्यकता समझे कि उण भाषा ने संवैधानिक मान्यता मिलणी चाहिए। उण पछे आवे कि उण भाषा रो व्याकरणिक दृष्टि बा कितनी समृद्ध है, और आखिर रेवे जको रेवे कि भाई उण भाषा री कोई एक लिपि है कि नी। तो इण बाबत आं बिंदुआं रे मार्फत आपां चर्चा करस्यां कि भाई आं सब बिंदुआं माथे राजस्थानी भाषा खरी उतरे, अगर खरी उतरे तो संवैधानिक मान्यता क्यों नी मिले, इण बाबत इण वीडियो रे मायने आपां विस्तार सूं चर्चा करांला। सबूं पहलो आवे कि भाई उणरो क्षेत्रफल, उणरो भौगोलिक क्षेत्र कितो बड़ो है, उण मायने उणरो फैलाव कितो है। तो राजस्थान रो जको भौगोलिक क्षेत्र है, उण टाळ भी आपां बात करां तो गुजरात, पंजाब, हरियाणा मायने भी राजस्थानी ने समझे, बोले और परखे। अगर आपां भाषा दो लोग बात कर रिया हां, तो उठा रा कोई लोग है, तो बे भी इण भाषा ने समझसी, बोलसी और आपणे केवड़ी बात ने जाण जासी। तो क्षेत्रफल री बात करां तो इतने मोटे क्षेत्र मायने फैल्योड़ी है, तो क्षेत्रफल री दृष्टि हूँ, व्यापकता री दृष्टि हूँ, फैलाव री दृष्टि हूँ आपणी भाषा संवैधानिक मान्यता रे मायने जकी बाणी डिमांड है, बिने पूरी करे। दूजी बात करां बोली, तो राजस्थानी है जकी घणी सारी बोलियां रो मेल लियोड़ी भाषा है। इण मायने बात करां बोलियां री तो मारवाड़ी, मेवाड़ी, ढूंढाड़ी, हाड़ौती, मेवाती, मालवी, बागड़ी। सबसूं पहला मारवाड़ी री बात करां तो मारवाड़ी आथूणी राजस्थान रे मायने जठे मरुस्थली भाग है, जठे टीबा धोरा है, उठे जकी भाषा बोलीजे उणने आपां मारवाड़ी भाषा केवां। मारवाड़ी रे मायने जोधपुर, बीकानेर, बाड़मेर, जैसलमेर, नागौर, पाली रो क्षेत्र है जको सम्मिलित करियो जावे। बिण टाळ मेवाड़ी बोली है। मेवाड़ी रे मायने उदयपुर, चित्तौड़, राजसमंद, भीलवाड़ा, इण क्षेत्रां रे मायने मेवाड़ी बोली जावे। जयपुर, दौसा, टोंक, किशनगढ़ रे मायने ढूंढाड़ी बोली जावे। कोटा, बूंदी, बारां रे मायने हाड़ौती बोली जावे। अलवर, भरतपुर माय मेवाती बोली जावे। झालावाड़, कोटा, प्रतापगढ़ माय मालवी बोली जावे। डूंगरपुर, बांसवाड़ा माय बागड़ी बोली जावे। तो यां सब बोलियां रो एक विस्तृत जको रूप है, वो राजस्थानी भाषा है। तो अगर बात करां बोली सूं भाषा रे विकास री, तो आपणे अठे राजस्थानी भी इतनी सारी बोलियां ने साथे लेर इणो आपरो विकास करियो। उण पछे आवे कि राजस्थानी भाषा साहित्यिक दृष्टि हूँ कितनी मजबूत है। तो साहित्य रे मायने अगर साहित्यिक महत्व री बात करां तो राजस्थानी भाषा में घणो सारो मोटो साहित्य भरियो पड़्यो है। इणी शुरुआत साहित्य री तो जद हिंदी जन्मी नी, उण दिन भी हुई, जद राजस्थान और गुजरात दो नांव नी हा, उण दिन मरु भाषा रे नाम सूं उद्योतन सूरि, जको जैन मुनि हो, वो 8वीं शताब्दी में कुंडलमाला नाम री एक किताब लिखी और उण मायने जकी भाषा रो प्रयोग करियो, उण मायने उण स्पष्ट रूप हूँ लिख्यो उद्योतन सूरि के आ मरु भाषा है। सैं पहला मरु गुजरी कहता, जकी मरु भाषा हुई, और जद राजस्थान रो निर्माण हुयो तो होळे होळे इने राजस्थानी रो नाम दियो। तो राजस्थान इणो जको साहित्यिक महत्व है वो तो 8वीं सदी में शुरू है, और हिंदी जकी अपने आप ने साहित्यिक दृष्टि में मजबूत समझे, मैं हिंदी रो विरोध नी करूं, पर अठे आ बात स्पष्ट करणी चाहूँ कि राजस्थानी रे अगर साहित्य नी होतो गळे और वो साहित्य अगर हिंदी खोसन नी ले जावती, चुरान नी ले जावती नी, तो हिंदी रे मायने साहित्य री आज भी कमी रहती सा। पूरो रो पूरो वीर रस जको डिंगल पिंगल शैली मानी जकी राजस्थानी री है, वीर रस प्रधान जकी राजस्थानी है, उणरो तो हगळो ही हिंदी रे मायने प्रयोग हो रियो है। जका वीर गाथावां है म्हाणा ठा री, बे सगळी सगळी आज भी हिंदी आपरे लियोड़ी बैठी है। ज्यूं पृथ्वीराज चौहान रो कहवे, चार बांस 24 गज, अंगुल अष्ट पर सुल्तान मत चूके चौहान। तो आ म्हाणी भाषा है जकी ने हिंदी आपरे गौरव रे हाथ लियोड़ी बैठी है। इण मायने संत और भक्ति साहित्य री बात करां तो कितो पुराणो संत साहित्य है, जिण मायने जाम्भो जी, रामदेव जी, जसनाथ जी, यानो जको दादू दयाल है, मीराबाई है, यानी जकी पदावली है, बा सब री सब राजस्थानी भाषा री है। और दूजोड़ी भाषावां आपरे भाषा साहित्य रे मायने ले ली और कहवे के म्हाणो साहित्य समृद्ध है, जबकि ओ सगळो सगळो साहित्य राजस्थानी रो है। इण मायने ऐतिहासिकता रा प्रमाण मिले, जियां बातां है, ख्यात है, वंशावली है, बचनावली है, ज्यों पृथ्वीराज रासो है, वीरमायण है, ए सगळी चीजां ऐतिहासिकता ने स्पष्ट करे। यूं री यूं लोक साहित्य री विपुलता मिले अठे। अठे लोकगीत, जका राजस्थानी रा लोकगीत है, वे आज भी लिखित रूप में भी मिलण लागगा। पहला जका म्हारे मौखिक रूप सूं मिलता। लोक गाथा है, लोक कहावतां है, लोक मुहावरा है, लोक पहेलियां है, फड़ है, कई कई बातां चालती जका मूल रूप सूं जकी इण संस्कृति ने साहित्य ने लेन चालता, बां मायने राव भाट कोई बात कहता जकी 2 मिनट में, जियां चिड़ी कागले री बात कही, 2 मिनट में पूरी रहेगी। जो कोई ऐतिहासिक बात होती तो उणने सप्तो महीनों तक चलावता लंबी। तो इणरो जको साहित्य है, लोक साहित्य है, इणरो जको भक्ति साहित्य है, इणरो जको ऐतिहासिक साहित्य है, इणरो जको संत साहित्य है, इणरो जको वीर गाथा रो साहित्य है, इणी जकी डिंगल पिंगल शैली रो साहित्य है, वो इतो समृद्ध है कि किणी भाषा ने अगर संवैधानिक मान्यता मिलणी है और उण मायने अगर तुलनात्मक अध्ययन करां तो राजस्थानी रो साहित्यिक महत्व है जको कठे ही कम निजर नी आवे। यूं री यूं सांस्कृतिक महत्व री बात करां तो सांस्कृतिक महत्व जियां अठे म्हारा अठे पहनावो है, म्हारी अठे बोली है, म्हारे अठे शैली है, म्हारे अठे रहन सहन है, वां सगळी चीजां ने पूरी करती आ भाषा इण सब चीजां ने आपरे साहित्य रे मायने संरक्षण दे रही है। जो लोक साहित्य रे मायने म्हारा अठे बपरावण वाला दोहा है, सोरठा है, गीत है, झूलणा है, बां सगळी चीजां ने आ एक विस्तृत रूप सूं आपरे साहित्य रे मायने उपलब्ध करावे। इण मायने बहुत सारा कला रा रूप आपां ने मिले, लोक देवी देवतावां री गाथावां मिले। यूं री यूं बात करें जद जन भावना और आवश्यकता री, तो जन भावना राजस्थान रे मायने जन्म्योड़ा हर एक आदमी री आ जन भावना है कि म्हारी भाषा ने संवैधानिक मान्यता मिले, उणसूं म्हारो भरण पोषण होसी, उणसूं म्हारो पहचान बढ़सी, उणसूं म्हारो संरक्षण रहसी भाषा रो। ये सब चीजां और इण हाथ हाथ आवश्यकता री बात करां तो राजस्थानी भाषा ने मान्यता मिलणी आवश्यकता कितनी है, इणी बात तो अगर किणी आप बेरोजगार कन जान बैठसो, वो बता सकी कि भाई एक वो प्रतियोगी परीक्षा में बैठो, बिण हाथे दूजे राज्य रो, दूजी भाषा रो जानकार भी उणी साथे साथे आपरो उणी ज जोड़े प्रतियोगिता परीक्षा में राजस्थान री बैठो और वो बिण जिता नंबर लायो, एक आध नंबर बत्तो ला परो और बिणूं आगे निकलन उणरो जको रोजगार हो वो खोस लियो। इण बात ने आप कितनी गहराई सूं समझोला, उतो पतो चालसी कि अगर राजस्थानी ने मान्यता मिल जावे। मैं आपने एक उदाहरण हूं समझाऊं कि ज्यों राजस्थानी रे मायने कोई प्रतियोगिता परीक्षा में पूछ लियो सवाल कि भाई, सूड़ किणने कहवे, तो राजस्थानी पढ़ियोड़ो, राजस्थानी में रियोड़ो, राजस्थान में जन्मियोड़ो टाबर तो बता सके कि भाई सूड़ किणने कहवे। जको अपने खेती बाड़ी करणो सूं पहला खेत ने सफाई करणो काम चाले, उणने सूड़ कहवे। यूं री यूं अगर मान लो अपणे अठा रो नी है टाबर और राजस्थानी पढ़ियोड़ो नी है, तो उणने तो सूड़ रो मतलब ही कोनी, तो वो सूंड पढ़सी बिने। और जद सूंड पढ़सी तो वो बिण विकल्प मायने हाथी सो ढूंढसी, गणेश जी ढूंढसी, तो सवाल ही नी पैदा हुए कि वो बिण प्रतियोगिता परीक्षा ने पास करे। और अपणे अठे रो जो कोई भाई जो कोई रोजगार री प्राप्ति हारू आप मेहनत कर रियो, उणरी कोई न कोई वैकेंसी खा जावे। यूं री यूं मातृभाषा रे मायने प्राथमिक शिक्षा वेसी, तो प्राथमिक शिक्षा वेसी तो टाबर जको जन्मिया पछे माँ बाप रे हाथे रियो, दादा दादी कने रियो, उण जकी नैतिक शिक्षावां मिली, दादा दादी हूं जकी पढ़ाई मिली, जो कक्को बारखड़ी जकी चीजां अठे घरे सीखियो, वो टाबर जकी मारवाड़ी रे मायने, राजस्थानी रे मायने, आपरी बोली रे मायने, आपरी भाषा रे मायने सीखियो। बा ईज बोली भाषा जद वो प्राथमिक शिक्षा ग्रहण करने जावे, जद वो छोटी कक्षा में पढ़े, तो उण जो शिक्षक है वो बतावे, तो उण बहुत नजदीक हूँ भाई, जियां माँ अगर कोई चीज टाबर रे हाथे करनी चावे तो उणरो हेज नेह स्नेह जो माँ रो है वो परिवार रे किणी सदस्य रो उण टाबर रे हाथे नी हो सके। बियां री बियां राजस्थानी रो जको नेह स्नेह बिण टाबर रे हाथे जुड़सी, वो जकी बात राजस्थानी में समझ सके, वो किणी दूजी भाषा रे मायने नी समझ सके। तो उणी प्राथमिक शिक्षा रे मायने, मातृभाषा रे मायने उणी प्राथमिक शिक्षा वेसी, तो उणरो विकास वेसी टाबर रो भी और भाषा रो भी होसी। इयां आपां रोजगार री भी बात कर ली, प्रतियोगिता परीक्षा री बात करी, तो पछे भाषा संरक्षण री आवश्यकता है। भाषा संरक्षण री आवश्यकता साहब, जो डायनासोर विलुप्त रेगो, बिना उणरो उपयोग नी रियो, उणी जरूरत नी री, तो हौळो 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 विलुप्त रेगो। बियां री बियां अगर मान लो म्हारी भाषा ने भी मान्यता नी मिली तो म्हारी भाषा रो संरक्षण नी वेसी, संरक्षण नी वेसी, बोलण आळा नी मिलसी, इने समझण आळा नी मिलसी, इने बपरावण आळा नी मिलसी, इने पढ़ण आळा नी मिलसी, तो अपने आप भाषा है जकी धीरे धीरे खत्म रे जाई। इण वास्ते म्हां चावां के म्हारी भाषा जीवती रेवे, म्हारी भाषा संरक्षित रेवे, म्हारी भाषा बच्योड़ी रेवे, म्हारी भाषा ने आगली पीढ़ियां भी समझे, सोचे। इणी जकी संवेदना है, इणरा जका भाव है, इणी जकी शैली है, इणरा जका रस है, बे सब टाबर समझे, पढ़े, परखे। इण वास्ते इण भाषा रो संरक्षण बहुत जरूरी है जी। अगर पहचान री बात करां तो राजस्थानी रे मायने कोई दो आदमी जका राजस्थानी बात कर रिया है और कठे दूजी जगह है जठे राजस्थानी बोलण आळा, समझण आळा, पढ़ण आळा आदमी नी है, और बठे कोई तीजो आदमी जको राजस्थानी भाषा ने समझण आळो निकलसी और बे दो भाई अगर राजस्थानी में बात करसी तो वो तीजोड़े रो मन हरख सूं बधसी और वो सोचसी कि आ म्हारी भाषा है, ए म्हारा मिनख है। इण वास्ते वो बाणूं नजदीक आसी तो म्हारी भाषा री पहचान रेसी, म्हारी भाषा विश्वव्यापी वेसी, म्हारी भाषा ने लोग समझसी, पढ़सी। ज्यूं जापान रो एक उदाहरण देखने मिले कि प्रधानमंत्री जी जद जापान गया तो आपां अठे राजस्थान रे मायने एक राजस्थानी सीखण आयोड़ी बाई है जकी लोक नृत्य और लोक गीत सीख री है। जद प्रधानमंत्री जी बठे उतरे और बाणे स्वागत सारू बा बच्ची सामी आवे और राजस्थानी में पधारो म्हारे देश में वाणो स्वागत करे तो प्रधानमंत्री जी रो हियो बहुत खुश वे। तो उणी समय मैं प्रधानमंत्री जी ने एक सवाल करियो कि प्रधानमंत्री जी, अगर थारो हियो जापान जाया राजस्थानी सुणिया खुश वे तो राजस्थान रा लोगां री जन भावना ने, उणी बातां ने सुण क्यों खुश नी वे? म्हारी भाषा ने विश्वव्यापी पहचान मिलसी। म्हे इता मीठा बोलां राजस्थानी मायने के माने हर एक लोग राजस्थानी समझणी चावे, पढ़णी चावे, उणे परखणी चावे, तो थे एक बार उणे मान्यता भी तो दे दो। अब बात करां व्याकरणिक दृष्टि हूँ, राजस्थानी व्याकरणिक दृष्टि हूँ भी बहुत समृद्ध है। इण मायने व्याकरण री बहुत सारी किताबां म्हारा अठा रा जका विद्वान लोग हा, बां लिखी और व्याकरण री दृष्टि हूँ, शब्दकोश री दृष्टि हूँ म्हां बहुत समृद्ध हां। तो अब बात करां लिपि री, तो राजस्थानी री पुराणी लिपि मुड़िया लिपि ही, और आज आपां देवनागरी लिपि रे मायने राजस्थानी लिख रिया हां। तो ए दोनों ऑथेंटिकेट लिपियां हैं। तो मैं चाहवां कि ए सब तत्व अगर जद राजस्थानी पूरा कर री है, तो इने मान्यता क्यों नी? इण सारू आपां बहुत सारा प्रयास कर रिया हां। ज्यों विधानसभा रे मायने सबसूं पहला 3 सितंबर 2003 रा एक संकल्प पत्र पारित हुयो और वो जयपुर मायने आपांणी जठे सब लोग मुख्यमंत्री जी रे, विधानसभा अध्यक्ष जी रे सानिध्य रे मायने एक संकल्प पत्र पारित कर और भारत सरकार ने भेजियो, केंद्र सरकार ने भेजियो और केंद्र सरकार हूँ आ आस करी कि भाई थां मान्यता देवो, पर अज ताई उण माथे कोई विचार नी हुयो। पर आपां एक राजस्थान री सरकार सूं तो कर सकां कि भाई थां अगर म्हारा अठे राज्य रे मायने अगर कोई एड़ो विकल्प उपलब्ध करा दो जिणसूं म्हां राजस्थानी ने समृद्ध कर सकां, उणे बपरा सकां, उणे बोल सकां, उणे कर सकां, पर एड़ो है नी साहब। ज्यों आपां अठे राजस्थानी जयनारायण व्यास विश्वविद्यालय रा पहलका अध्यक्ष और राजस्थानी विभाग में पढ़ियोड़ा भणिया लिखिया विधायक भाई रविंद्र सिंह जद विधानसभा रे मायने शपथ लेवण सारू राजस्थानी भाषा रो उपयोग करणो चाहियो, तो बठे विधानसभा अध्यक्ष या बाणे जको शपथ लेरावण वाळो आदमी हो, बाणे टोक दिया। तो वो बड़ो विडंबनात्मक विषय है कि अगर कोई आप माँ हूँ बात करनी चावे न, अगर उण कोई बीच आपरो न आदमी गाळ काढ देवे, उण अगर कोई आदमी बीच आपरो न की उल्टी सीधी बात कह दे और आपां हगळा बैठा हुणां, तो बे टाबर म्हारे हिसाब हूँ मरियोड़ा जैड़ा है। अगर कोई माँ ने ऊंधो हुओ बोले, माँ रे बारे में गलत बात कर ले, तो उणरा टाबर हुणे तो इणूं हली नाजोगी बात के नी हो सके, पर फिर भी आपां कर नी सकां कीं। जका लोग सबल है, जका करण जोगा है, बे कर नी पा रिया, क्योंकि आपां बीचों उठन जद बे जाता रहे दूजी जगह माथे, तो बे सब चीजां भूल जावे। यूं री यूं केंद्र रे मायने एक समिति, दो समितियां बणी, महापात्र समिति और एक संसद रे मायने आपणे अठा रा जका लोग गया, बण पुरजोर रूप में कई कई लोगां आवाज उठाई जका आपणा जनप्रतिनिधि हा, पर कीं असर कोनी रियो। आपणा अठा रा लोग जका आंदोलन करियो, जिला स्तर माथे आंदोलन करिया, जका विधायकां ने, जका सांसदां रे घर जान पत्र देवणो आंदोलन करियो, फिर भी वो अटक्योड़ो ही मामलो है। शैक्षणिक प्रयास भी आपां बहुत सारा करिया, ज्यों राजस्थानी रा, मतलब बहुत सारा विभाग खुल गया। बहुत सारा विश्वविद्यालय में, ज्यों सैंसूं पहला जयनारायण व्यास विश्वविद्यालय में आज 50वीं वर्षगांठ आपां मना रिया हां राजस्थानी विभाग री। जयनारायण व्यास विश्वविद्यालय जोधपुर में राजस्थानी स्वतंत्र विभाग है और वो आपरा 50 वर्ष पूरा कर लिया, मतलब अद्भुत वेगो। और बहुत सारो संरक्षण राजस्थानी रो आपां करण रो प्रयास करिया हां इण विभाग रे मार्फत। यूं री यूं मोहनलाल सुखाड़िया विश्वविद्यालय में भी है, राजस्थान विश्वविद्यालय में भी है, महर्षि दयानंद सरस्वती विश्वविद्यालय में भी राजस्थानी विभाग है, महाराजा गंगा सिंह विश्वविद्यालय बीकानेर मांय भी राजस्थानी रो विभाग है। यूं री यूं दूरस्थ शिक्षा देवण वालो जको वर्धमान महावीर खुला विश्वविद्यालय है, उण मायने भी राजस्थानी री जथाजोग, ज्यों स्नातक, स्नातकोत्तर सब तरह री पढ़ाई कराई जावे। तो इण पूरे वीडियो रे मार्फत मैं आपसूं इण बात रो विरोळ करण री कोशिश करी, इण विगतवार समझावण री कोशिश करी कि राजस्थानी भाषा ने मान्यता कीकर मिल सके और जे मिले तो आपां ने कांई रेवे, बस सब चीजां रे बारे में चर्चा करी। धन्यवाद। जय राजस्थान, जय राजस्थानी।